संगवारी मन ला राम राम। बहुत झन संगवारी मन का ऑफिस म काम करथे, उहाँ काम करथे, दुकान म काम करथे, कई व्यवसाय म काम करथे, संगी साथी रथे, त ओकर न सब काम के बड़ तारीफ करत रथे गा। अउ भारी तारीफ करत रथे, अउ ओकर संगी मन, ओकर बॉस मन ओकर से बड़ा खुश होथे। काहे? अरे, चापलूस लंग सब खुश होथे गा, काहे के मीठ मीठ गोठियाल जानथे, हैं? अउ मीठ मीठ गोठियाल जानथे, भले के तोर ऐसी के तैसी होत रही, भले तोर काम म घाटा होत रही, भले तोर ओ चीज म गड़बड़ रही, हैं? अब देख ना, एक झन ह नाना प्रकार के खाना बना रहिसे, वो बावर्ची ह, वो बढ़िया रसोइया रहिसे एकदम, पर एक ठो खाना ओकर लंग गलती हो गइस, ओला पता रहिसे। अब वो आदमी खात खात ओकर सबके एकदम माने बड़ाई माने लागिस गा। वो बावर्ची समझ गे, आदमी मोर ना ऐसी तैसी करे ल भिड़े हे। अरे भाई, जेन अच्छा नहीं तेला अच्छा कहि दे, अउ जेन अच्छा हे तेला अच्छा कहो। त जीवन म ना ये अच्छा अउ बुरा के फरक करे ल हमला जाने ल पड़ही। अउ यदि मौका लग गे तो बोले भी जाने ल पड़ही, है ना? अउ खाली थूके थूक म लड्डू बांधे म काम नहीं चले। यदि तोर संगी हे, तो संगी साथी लंग कुछ गलती होथे, चूक होथे, तो टोके ल हिम्मत चाही ना। अउ टोकबे तभे तो ओकर बढ़िया संगी हे, ओसने हे गा। अउ तोर बॉस के साथ काम करत हस, कुछ गड़बड़ होथे ऑफिस म, त अपन बॉस ल गलती अउ निर्णय लेथे, तो भैया धीरे से प्रेम से लगा के ओला बता दे ना, जैसे जैसे परिणाम म बड़ा गलती होथे, आदरणीय श्रीमान, ऐसे कहिके अब बताबे तो ओकर घाटा रुक जाए, तो कल के दिन में तो भारी तारीफ पाबे, हाँ, कि ये आदमी मोला सही मौका में टोकिस हे गा, तो बड़ा मोर हानि होय ल बच गे। लेकिन ते नहीं टोके, अउ थूके थूक में लड्डू बांध दे, वाह वाह, बढ़िया, क्या सुंदर, क्या सुंदर, तो बड़ा गड़बड़ हो गे। तो जीवन म ना संगवारी हो, अच्छा अउ बुरा दुनों पहलू हमर आगू म रथे, पर दुनों पहलू ला देखत रहे ल पड़थे। अउ होश लगा के जब जीवत रहिबे ना, होश लगा के जब अपन जीवन ला देखत रहिबे, तो वो दिख जाथे हमर आँखी म। अउ आँखी म दिख गे ना, तो करू कस्सा कहिके मत बोल। तो जरूरी नहीं कि करू कस्सा ही त कोई ला बताबे कि ते फलाना गलती ल जैसे करे हच, ऐसे कहिके। करे हच कहिके बतवइया ह तो अच्छा आदमी होबे नहीं करे। ऐसे गलती होवइया हे तेका अब मत कर। ऐसे बतवइया संगी तोका मिल जाए ना, तो जीवन में मजा आ जाए। हाँ, अउ कुछ अच्छा काम करत हस, तो उहू कहूँ कोई संगी मिल गे कि दे काम तोर बड़ अच्छा हे गा, बड़ सुंदर काम हे, एमा तय सब प्रकार के तो लाभ हे, ऐसे बतवइया कहूँ मिल गे ना, तो अहीच हर हमार असली आईना ए, यही हमार असली मित्र हे, यही हमार असली परम हितवा ए। नहीं तो वो हितवा हो के भी दुश्मन कहूँ हमार अच्छा बुरा के नहीं बताइस त। अरे गलती ला चूक हो गे तेला टोक, अउ अच्छा करथन तेला शाबाशी दे। तब घर म ना लइका मन कथक अच्छा बुरा कैसे शाबाशी अउ टोके करा। घर के अपन परिवार म कोनो भी व्यक्ति लंग कुछ होथे, तो उहू ले टोके टाके करे करा भाई, अउ उहू ले शाबाशी देहे करा। दुनों बूता संगे संग। खाली टोकाई टोकाई करबे तब वो अच्छा बात नोहे गा, हाँ? खाली हमेशा ते जहर देहे करू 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 करत जाबे तो जहर होगे, अउ हमेशा मीठ मीठ कहिबे त उहू जहर बन गे। तो ये बात ला ना समझे के बात हे कि कतका टाइम हमला ओकर बुराई का टोकना हे अउ कतका टाइम ओकर अच्छाई के बड़ाई मारना हे। ये जीवन के भारी औषधि हे। हाँ, बड़ा लइका मन बड़ा तरक्की कर लेथे। हाँ, सही मौका में टोक देबे, सही मौका में शाबाशी देबे तो सब जगह बड़ तरक्की होथे। तो संगवारी हो, आज ले आप ध्यान लगा के ना ऐसे खुला आँखी से जीवन के जियत रहिहा अउ देखिहा कि आज कहीं आप लंग, आपके जीवन में कहीं कुछ बुरा होथे, कुछ गलती होगे, कुछ अच्छा होथे, तो खुद का भी टोके करा भाई कि देख, जैसे जैसे मोला गलती होवत हे दे, अब होगे तो होगे, तो अब दोबारा मत होए। चेतावनी दे अपन ला, अउ अच्छा करत हे तो खुद कैसे शाबाश, बढ़िया, thank you, ऐसे बोले कर। हाँ, बोल के देखबे तो कुछ दिन जीवन में उतार के देख। तो फिर संगी संगवारी हमन मिलबो, तब तक के लिए जात हन। अउ जाए के पहली भाई, अपन संगवारी मन ला इसे शेयर भी कर दे करा, अउ सब्सक्राइब कर लेवा करा नवा संगी मन, तहाँ गोठ बात हमार एक दूसर लंग चलत रही है। राम राम। ए वीडियो का लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा, बेल की घंटी दबावा। बाद में मिलब।